आज हम लोग कुछ विलोम शब्द यानी कि बिड़दो के बारे में कुछ देखेंगे। उल्ला मतलब, उल्ला का उल्टा क्या होता है? माख़ा। उल्ला मतलब अंदर, उसका बाहरी। उदना मतलब बंद करना, तिसगना। ऊख़ा का बिल्ली, उम्हे का गिरना, उंगुड़ मतलब तुरंत, उसका गहड़ी होता है। ओक्कना का एजना, ओंगना का पोलना, अख़ना का बलना, अलखना का चींख़ना, ओर का मुंजा, ओथरना का सजना, ओग्गना का मुलखना, ओग्गना मतलब तैरना, ओत्था का भारी, मतलब ओत्था मतलब भारी होता है, उसका अपोजिट क्या होगा? नेब्बा मतलब हल्का। उज्जना मतलब चंदा होता है, चंदा करना। ख़ट्टना मतलब बाँटना। उज्जना मतलब, उज्जना का अपोजिट क्या होता है? खेअना। उतान का हुम्बुआ, उंखना का निमतारना, आबदा का ओन्दका, अज्जो का अज्जी, अयंग का बंग, अम्म का चिच्च। अयो का बाबा, अड्डे एरना का उजगो एरना, असन का इसन, एथरना का नूख़रना, एम्बा का तिस्सा, एत्तना का अरगना, एरना का मिंखना, एख़ का बिड़ना, एसना का जोटना, एसना मतलब तोड़ना और एसना मतलब कुछ बीनना, ठीक है। तो एसना का जोटना होगा और एसना का मतलब उभराना होगा। एदना नुड़ना, कमना बगड़ाना, कीरना ओरना, कीरना मतलब ठंडा, कुम्मना और चढ़ना, कुम्मना मतलब सर में और चढ़ना मतलब कंधा में ढोना। कोरना का उरखना, कोचआ मतलब टुकड़ा, गोट्टा, काना का बरना, काका का काकी, कुट्टका का ईख का, कोहाँ का सन्नी कोड़े, कम्मल कोड़े, किय्या का मइय्या, कुकोय का कुक्कोस, कूट मझी, कोचआ, केचका का उज्जना। कुन्ना मतलब ताज़ा, बासी। ख़इका मतलब, ख़इका का ख़ेना मतलब भींगा हुआ, ख़इका मतलब सूखा। खतरना का चोअना, ख़ेंदना का बीसना, ख़ेंदना मतलब खरीदना होता है। ख़ुड़ती मतलब रात का भोजन का समय। लोहाड़ी मतलब दोपहर। ख़क्खना मतलब एबस, ख़क्खना का अपोजिट एबसना, ख़क्खना मतलब होता है पाना। खंदेरना, एजरना, खंदेरना मतलब सोना। तो ये सब आप लोग जानते होंगे, लेकिन रिवीजन हो गया होगा। Thank you.